प्रवासी मजदूर लोग खातिर कई एक जगह लोग मदद के हाथ बढ़ावत बाड़न। ऐसने मानवता की एक तस्वीर दिखल रोहतास जिला के डेहरी प्रखंड अंतर्गत NH2 पर, जहां प्रवासी मजदूर लोग खातिर निःशुल्क भोजनालय के शुरुआत कइल गई। GT रोड पर पैदल और विभिन्न वाहन से दूसर राज्य से आ रहल करीब 500 लोग के सामाजिक संस्था पहल के अध्यक्ष अखिलेश कुमार के नेतृत्व में खिचड़ी खिलावल गई। ए दौरान सोशल डिस्टेंसिंग के भी ध्यान रखल गई और लोग मास्क या गमछा के प्रयोग करत देखल गईलन। अखिलेश कुमार के मुताबिक लॉकडाउन के चलते करीब 2 महीना से जे लोग विकट परिस्थिति में घर लौटत बाड़न, उनका ध्यान में रख के ई इंतजाम कइल गईल बा, जे कि तब तक चली जब तक मजदूर लोग के आवे के सिलसिला कम ना हो जाई। आज भोजन ग्रहण करे में भागलपुर, किशनगंज, औरंगाबाद, गया आदि जिला के महिला, पुरुष, बच्चा शामिल रहन। बिहार में सर अभी तक तो पैदल ही, जब बिहार घुसे तो पैदल ही सफर। हरियाणा से काम बंद है, काम धंधा सब बंद है। और कंपनी वहाँ से क्या किया, आपको हटा दिया, अपने आ गए आप? हटा दिया। और क्या काम बंद हो गया तो हटा दिया। ई पुनीत काम में शंभू सिंह, अशोक सिंह, दीपक कुमार उर्फ पंडित, शक्ति और अन्य लोग तन मन से लागल बाड़न जा। मजदूर लोग के मदद खातिर ऐसन प्रयास हर जगह होवे के चाहिए। आपन जिला, आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।